तो राम राम सभी भाई लोग के। तो भाई लोगिन रुआ लोगिन कैसन बानी जा बताई लोगिन का हाल बा रुआ लोगिन के। तो भाई लोगिन एगो चीज़ है जो हम बता देवे चाहतनी वीडियो शुरू करे से पहले कि हम अपना 18 साल के जीवन में पहला ऐसा बार बा कि हम लॉन्ग वीडियो बनाओ जातन, बहुत बड़का वीडियो बनाओ जातनी। अब वीडियो में भी का बनाओ जातन तो ब्लॉग बनाओ जातन। तो हम लोगिन से इतने गुजारिश करें, दिल से हम गुजारिश करे वाला बानी कि लोगिन जीता अपन अलग अलग क्रिएटर अलग अलग वीडियो बनावे वाला जेता यूट्यूब पर सबे वीडियो बना लो उ लोग के जेता रोज सपोर्ट करनी। वही तो हम बानी लोगिन के छोट भाई लोगिन के एगो हमार फैमिली बानी लोगिन सबे। तब इतने गुजारिश करें कि लोगिन जेता उ लोग के सपोर्ट करनी, वही तो हमरा के भी सपोर्ट करी। काहे कि हम अपन बिहार के मिट्टी से भोजपुरी अंदाज में ब्लॉग बनावत बानी। ये तो शायद क्यों बनैले हो कि नहीं तो हम नहीं बता सक, लेकिन हम अपन भोजपुरी अंदाज में पूरा तड़का लगाए। हम ही चाहें कि हमार भोजपुरी अंदाज पूरा इंडिया में जाओ, इंडिया से पूरा बाहर जाओ। तो चलिए रउआ लोग इनका हम बतावल बानी कि माने जौन गाँव के सुबह सुबह उठे के जौन मजा होला नु रउआ लोग मत के मजा आ जाला। गाँव के जौन स्वाद बानू शायद ही पता न रो लोग ले ले हो कि ना ई तो नहीं बता सकत, लेकिन गाँव के जौन सुबह सुबह के मजा होला उठ नहा धोआ दतुन कर तेन कर मतलब मजा आ जाला रो लोग इनका हम का बताएं भाई लोग। तो चलिए अब हम जाते हैं दतुन करे। तो जौन सुबह सुबह के दतुन करे में मजा वाला का फ्रेशनेस देला, गांव के जौन देहात के दतुन करे के मजा बहुत शायद ही रो लोग इनके कभी मिलल ही देखे के। तो रोवल लोग तो खैर पैसा वाला आदमी बानी, रो लोग बरस करत होके पेस्ट लगा के, लेकिन हम तो भाई देसी बिहार से देसी धरती से बिहार के मिट्टी से हमनी के रोज सुबह उठ के दतुन तो देखी लोगिन है यह नीम के दतुना ऊपर हमरा देख सके नहीं रो लोगिन की नीमे के पूरा गाछ बा। यही सब लगा ला हमारे पिताजी का। तो हमारे पिताजी जौन पिताजी के पापा कह सके नहीं, भोजपुरी में पापा कहल जाला। तो वहाँ के लगल में ई दतुन हम समझी डेली हम रोज हम ये दतुन से मुँह धोनी अपन, क्या कि जौन दतुन के मजा उससे का हुई और दांत भी पूरा मजबूत हुई और दांत पूरा खुरखुरा के चमकी। देखी भैया लोग हम खा पी ले बनी, खा पी के नहा धो कब डायरेक्ट निकल तनी अपना काम पर। और अपन काम कैला के बाद से आगे के जौन भी मजा मस्ती आज होके वाला बा पूरा दिन के रो लोग इनके कहानी बताम तो ब्लॉग में बड़ी मजा वाला बा। और हम रो लोग इनके दिखाओ तन कि हम अपन फरारी लेके चल चुकल बनी सीधा अपन काम पर। तो रो लोग हमारे गाँव के जौन व्यू बा थोड़ा देख ली, कितना फ्रेशनेस व्यू बा, कितना अच्छा खासा व्यू दिखता। और है देखिए हमार स्कूल जौन हम यही में सरकारी अपन स्कूल पढ़ले बानी। देखिए ये हमार सरकारी स्कूल गाँव के आई कुछ घर बावे जब बगल में देखिए बच्चा सब आए लो, लेकिन रउआ देखी ना ये हमारे सरकारी स्कूल। देखिए तो बच्चा सब लोग रउआ लोग इनका अपन तो अभी भी प्राइवेट स्कूल में गइल बन के सरकारी जरूर वीडियो में कमेंट करके बताए।